निमन ओर्मारिन जोहार, जय आदिवासी, जय धर्मेस। नीम एरा लगदर कि इसन इदा चाली नू मड़वा गडरका अरा मड़वा ही की इसन इदा पुना बेंजरका कुक्को कुक्केरिन मड़वा ही कुटी नू, मझी मड़वा कुटी नू चौगिर इदा किंदरा लगनर। ई किंदराचका ख़ोख़ा आरिन कुर्सी मड़र किरी होले कुर्सी नू ओक्तानर और कंडो मड़र किरी होले कंडो नू ओक्तानर। पहें असन पुना पिटरी, किंदा ही पिटरी, आर मानी मट्टनर असन। नीम एरादर इदा कोनो इसन इदा ओक्ताचर, कोनो इजताचर ओक्तोर अक्कुन। कुद्दे होले एरा गे ख़क्खरई कि अलग-अलग आदिवासी समुदाय गोट्टा भारत नू, गोट्टा दुनिया नू हूँ रई और गोट्टा भारत नू हूँ अगर कटी बड़ा हूँ अत्ते तिरा नाम उरखोत होले आदिवासिर ही मने रकम ही अलग-अलग समुदाय, अलग-अलग क्षेत्र, अलग-अलग भाषा, इदी ही हनी नू उइजी नू एरे होले उर्मी तरा अलग-अलग आदिवासिर ही ख़ोंड़हा रई। और हर ख़ोंड़हा तर आदिवासिर अलग-अलग तरीका ती बेंजा पाही नन्नर। पहें ओन्टा समानता इथरी आदिवासिर नू कि आदिवासिर मड़वा गड़नर चाली नू। दरा असन पुना बेंजरऊ कुक्को कुक्केरिन ओक्तानर, असन किम बेंजनर। और जे आदिवासिर क्रिस्तान मंजका केरका रअनर, आरिन मुन्ध नू जे बेंजा पाही उर्मी आद पद्दा का एड़पा तरती मनी काली, अदी ख़ोख़ा नू जे ईसाई मंजका केरका रअनर, अन्ने आदिवासिर आरिन ईसाई धरम तरती की धरम शिक्षा चिअनर, अदी ख़ोख़ा नू आरिन गिरजा नू बेंजनर, रजिस्ट्रेशन असन मनी, नामे लिखनर, अदी ख़ोख़ा नू आर एड़पा नू मड़वा गड्डका रअनर, असन ओन्दरनर और असन किंदरअनर कि अन्नेम ओक्तानर। और इदी ती मुन्ध नू आदिवासिर ही जे बेंजा ही जे रिवाज रई कि जो बेंजरना ती मुन्ध नू ओन माख़ा मुधवारे असन आरिन बालका गुट्ठी नलबनर। पहें ई रिवाज बालका नलबना मदका रिवाज ईद अजाम बग्गे आदिवासी समुदाय गुसन अक्कुन अम्बरआ लगी। और ढेर बग्गे रिवाज नन अगर एरोत नाम होले गोट्टा भारत नू जे आदिवासी समुदाय रई, आ समुदाय ही मझी नू अजाम बग्गे परिवर्तन अक्कुन बरचकी केरकी रई, बदलाव मना लगी। आलर ही अक्कुन शिक्षित मना लगनर और पढ़ाई लिखाई नना लगनर और आर देश ही सेवा गे आर अलग-अलग विभाग नू नौकरी नना कालनर आ देश ही सेवा के। तो एन्ने हन्नी ती आर ही बेंजा पाही नू ढेर बग्गे रीति रिवाज का रसम अच्चे मनी आद कटी कटी अम्बरआ लगी। नीम इसन एरादर इदा क्या कुक्कोस एड़पा नू मना लगी, हने कुक्कोस ही तंदई अबो इदा अक्कुन आरिन अबदा ती खिलती आरिन मेझो। एन्देरगे कि इसन अगर अयंग आलर मल रअनर, ख़ने जे कोहाँ कुके चाहे तो कोहाँ दई बगर मन्नर, आर एन्ने नन्नर, अदिगे इसन दे एन्ने नन्नर। एन हूँ एंग्है उज्जना नू जिंदगी भर नू इदिन कहियो एन मल ईरकचकन एन्ने। एन इसन इदा बेंजा एका ख़ने बरचकन, एन इसन बालूमाथ नू नेवता चिच्चर ख़ने बेंजा बरचकन। तो बेंजा ही अड्डा हिके इसन बालूमाथ ओन्टे ईसाई कैथोलिक पारिश नू इसन मंजा। अदी ख़ोख़ा नू इतरा ओन्टे लात ओन्टे पद्दा बआलियर, एन गा दव ले मेना पोल्लकन, तो लात पद्दा बआलियर, असन केरकचकम अस्ते गे कुकेन ओन्दरकम तस बरचकम इसन चतरा टाउन। तो इसन किम इदा बेंजा मना लगी, छोटे इसन मड़वा गड्डका रई, आ मड़वा पेंदा नू इसन इदा नगते बेंजा मना लगी। नीम एरा ओंगदर का बढ़िया ती इसन उर्मिन उइयर उसुराचर, अदी ख़ोख़ा नू इसन इदा ओक्ताचर। अक्कुन एरादर कि इसन इदा अक्कु गा पुना उज्जना कोना नू पुना पुना हन्नी ओन्दरनर, अक्कुन गा टेंट बअदत, टेंट नन हूँ कुटी कुटी खुटनर, और मंडी ओना मोख़ा गे तनिक अलगेम। उल्लो नू मनालिया का मड़वा एख़ नू असन किम बुसुन अट्टलियर और आ बुसु मइय्याँ ओक्का लगियर। बुसु मइय्याँ असन ओक्का नुम आलर गे पंती पंती ओक्कलियर ख़ने असन अन्ने मार गे असन मंडी अमख़ी चीतर अकालिया मड़वा एख़ नू ओना मोख़ालियर। अक्कुन अन्ने मल्ला, अक्कुन टेंट अलग ती अदिगे गड़नर, फिर असन किम मंडी गुट्ठी ओना मोख़ा चीनर। तो इसन अक्कुन आलर भेंट घाट मना लगनर। मुन्द नू एड़पा तर बरनर, आयो आबार का ददन असगो का एड़पा तर भाई बहिन बगर बरनर, अदी ख़ोख़ा नू पाहियर बरनर, पुना बेंजरका कुक्को कुकेरिन भेंट मना गे, आरिन शुभकामना चिआ गे, आरिन जिंदगी नू दव उज्जा ही का आरिन संघरा चिआ गे अदिन आर भरोसा चिआ लगनर और पुना उज्जना नू आरिन शुभकामना चिअनर के आरिन मुन्धारे बढ़रआ गे आरिन ढेर बग्गे कत्था हूँ बअनर और दव कत्था बअनर आरिन। तो इसन नीम एरादर कि इसन इदा ओन्टा ओन्टा आलर इसन भेंट घाट मना कालनर। भेंट घाट मन्नुम इसन कटिक इदा आबदा तीखिल रई अदिन हूँ छिटआ लगनर। और इदा लोटा नू अम्म रई अदिन हूँ कटी कटी छिटआनर। नीम एरा ओंगदर ढेर बग्गे इसन पाहियर बरचकर रअनर। पाहियर जुमावन उल्ला उन्दुल नू अंड़सा पोलनर और एकासे अंड़सनर अन्नेम इतरा भेंट मनते कानर। अरा अदी भेंट मनते ख़ोख़ा मतरा मंडी अमख़ी उठी अक्कु गा संगेम चिअनर। पहिले जमाना नू मनालिया का बरात कालालियर, अदी ही बरात ही ख़ोख़ा नू अजाम दिरी ननालियर। और अक्कु गा कुक्कोस एड़पा नू हूँ अन्ने खास दिरी मा मनी, पहें अक्कुन ता रिवाज नू अजाम बग्गे बदली गुट्ठी मना लगी, तकल से अक्कुन आलर तनिक चाँड़हे जुमा मना पोलनर, असन बरआ पोलनर, आलर ही अपना अपना नलख काम गुट्ठी मनी। औंगे बरआ पोलनर, औंगे आलर लगभग पुत्ती उखी दिम काली। आलर अक्कु एरे होले समयन तनिक ध्यान मल चिअनर, और इदिगे नम्है समाज नू सुधर नना मनो कि जेतेक भी नम्है सामाजिक रीति रिवाज रई, अन्नु समय ही पालन नन्ना ईद अजाम अकय चाड़ रई। अदिगे नाम इदिन ध्यान नन्ते हुए नम्है समाज नन आगे बढ़ाबआ गे नाम बहुत प्रयास ननोत। नीम एरादर का ई एन्ने तरीके गने जिंदगी नू कहियो मइर कचकन इदिन निमन पहले हूँ तिंकन। अदिगे और अक्कुन बग्गे गा मा तेंगोन। तो असन सभा जे मनी ख़ने असन चुमावन चिअते कानर, चाहे तो आद पैसा ही रूप नू मनी, चाहे तो आद एन्दराम सामान किचरी, चाहे तो बासन बर्तन छिप्पा डुबा ही रूप नू मनी, अदिन आर पुना बिंजरू पेल्लर गे, जोंख़र गे, कुक्को कुकेर गे चिअनर। अदी ख़ोख़ा नू इतरा कूटी तरा ओन्टे सभा चलाबऊ आलस रअदस, लिखऊ पढ़ऊ आलर रअनर, असन अदिन मानिम आर ओन्टे रजिस्टर कमनर और अदिन नामे पद्दा और एन्दरा चिच्चर अदिन लिखनर कुइनर। अन्नेम बेसे इसन ओन्टे कूटी नू ओन्टे आलस रअदस, इसन इदा एरादर। ईस इदा बाल्टीन और मग्गनन धरचस की एन्दरा गे उक्का रअदस, एरादर मला। जे भी चुमावन चिअनर, भेंट मना बरनर, आर गे ईस ओन गिलास नेग झरा चिदस। तो झरा ही अपना महत्व रई नम्है समाज नू कि नाम नेग लाइक, नलख लाइक, अदिन नाम झरा ओन्टे चिदत। और इसन मड़वा इसन ओन्द्रर गड्डर अदी ही झरा, पाही केरर अदी ही झरा, बरात केरर अदी ही झरा, पाही ती किर्रियर अदी ही झरा, मड़वा चड्डर अदी ही झरा, इसन चुमावन झरा कुन इदा चिआ लगनर। पहें शहर नू जे भी आदिवासीर केरर के असन बस्सर असन रअनर, आर हूँ ढेर बग्गे परंपरा अदिन उइकम रअनर। और सभा उक्का बारी हूँ डंडी हूँ मने रकम पाड़नर, पहें अक्कुन जे पुना जमाना रई, आ पुना जमाना नू नम्है जे पुना पीढ़ी बरआ लगी, अदिन डंडी पाड़ा गे बहुत बग्गे ट्रेनिंग ही आवश्यकता रई। अदिन एकदम चाड़ रई कि अदिन ट्रेनिंग चिअना मनो, एन्देरगे कि पुना जमाना ता आलर पुना पुना डंडी बरआ लगी, और नम्है अपन जे संस्कृति रई, आ सांस्कृतिक डंडी ही भितरे जे डंडी रई, एकदा कि नमन ओन गोठ कमई, अबड़ा डंडी गुट्ठिन मोधरा कालनर। अदिगे नमा गे चाड़ रई कि इदिन बछाबअना बहुत जरूरी हिके। और झरा और अरखी ही गा कत्था दिम अमा कमा। एन्देर कि अजाम बग्गे नम्है नेग झरा गा ओन्नर से ओन्नर की ओर्मर गिम। पहें अदी ही अतिरिक्त और हूँ ढेर बग्गे झरा का अरखी का एन्दरा एन्दरा मने रकम ही मनी। अदिन हूँ चीतारी काली और इदिन एरे होले तनिक कि ओंघोन ओंघोन दव मल हूँ लग्गी, नेग झरा ती बग्गे मंजा होले आद तनिक दव मल लग्गी। पहें जेतेक नेग ही रूप नू जे भी झरा चिअनर आद नियम ही भितरे बरई। और अक्कुन नाम एरदत का ई अई दिना ना एकअम हूँ परिया मनो का एकअम हूँ समय गुजरारो, अदिन नाम अई दिना गे बहुत कोशिश नन्दत। और ई रूप नू नम्है जे समाज रई, इदिन नाम ओन गोठ नना गे बहुत प्रयास नन्दत। नाम एरदत कि इसन अक्कु अक्कु नम्है समाज नू जे शहर नू रअनर अबड़ा आदिवासीर ढेरेम अक्कु ओक्कनर चिअनर और कोहाँ शहर एकासे का दिल्ली, कलकत्ता, मुंबई अतरा अजम बढ़िया ती बेंजा पाही नन्नर, पहें असन चाली छोटे मनी काली बा। ख़ने चाली छोटे मनी काली, ख़ने वेडिंग हॉल बअनर, असन कानर की बेंजरनर, और असन कानर अदी ख़ोख़ा हूँ जेते जे चाड़ रई असन आगे अदी गे व्यवस्था नन्नर, और व्यवस्था नंजका ख़ोख़ा असन किम बारात गुट्ठी कानर, किचरी पाही का, बेंजना चुंजना जितना भी हनी मनी अबड़न जमन हनी नन्नर चिनर कानर अदी गे। तेकस नम्है ई जे समाज नू जे लेन देन मनी, एकदन की डांडी डिब्बा गुट्ठी बअनर, और अदी ख़ोख़ा मैसारी, अजी लिदरी, सारा लुगा, मौसी लुगा, एन्ने में सब एन्दरा एन्दरा छोटे छोटे हनी जरूरत ही हनी मनी, और अदिन गुट्ठी उर्मिन किम चिअना मनी, अदिन कुक्के गे चिअनर, कुक्कोस गे मला, कुक्के गे चिअनर। और ओन्टे कत्था नमा गे ये नन्ना रई कि नम्है जे आदिवासी समाज नू, आदिवासी समुदाय नू, बेंजा पाही नू दहेज मल होअनर, दहेज मा चिअनर, दहेज ही जे मांग मनी, अदी ही नम्है समाज नू मल्ला हनी रिवाज मल्ला चिअना ही। पहें दहेज ही विषय में ओन्टे एथरा बिद्दी कि नाम नम्है बेटी बहिन गे का नम्है कुके गे नाम अजाम बग्गे छोटे छोटे चीज नन अदिन चिअदत और अदी गे नाम चिअदत के अदिन नाम एड़पा ती बिदा नन्दत। और आद कुक्कोस एड़पा असन कुक्को तरती की बारात बरनर आर होअनर की चइल कानर। तो एन्ने मनिये अक्कु अक्कु गा एरे होले अजाम बग्गे सामान मनी काली, ओन गाड़ी दिकिम मनी काली, छोटे कोहाँ मेसा कोसा नन्ते नन्ते ढेर बग्गे मनी काली। तो एन्ने नम्है समाज नू अजाम बग्गे हन्नी एरे होले एन्ने छोटे मोटे जे रिवाज रहचा मुन्ध नू अबड़ा कुन कोहाँ मनते काला लगी और पैसा कौड़ी का छोटे मोटे सामान गुट्ठी चिअनर अबड़ा गुट्ठी बग्गे मनते काला लगी। और इबड़ा उर्मी उर्मी दिकिम नम्है समाज नू अक्कुन बढ़ते काला लगी। और हुल्लो नू जे बरना उल्ला मनो होले नमा गे समाज नन ध्यान चिअना मनो कि नमा गे एकासे उज्जना ओक्कना मनो, बेंजरना चुंजरना ही नियम कानून तनिकी दव ले और ठीम ठीम रअन कमना मनो। तो इबड़न उर्मी कत्थान अक्कु पुना पीढ़ी गे सिखरना मनी, एन्दरा कि इदिन नम्है पुरखर सिखाबाचर कि नम्है समाज नू एकासे बेंजरना चुंजरना रई। नाम अख़दत का कि बेंजरना चुंजरना आद ओन्टे नियम ही तहत नू ओन्टा नेग दस्तूर अन्नु बरई, तो अन्नेम बेसे नाम बेंजरदत चुंजरदत और नम्है अदिन पुरखर ही सिखाबाचका हिके बेंजा बरई का नेग बरई एकासे डंडी पाड़ना रई, नालना रई, का अरखी झरा एन्दा बग्गे ओन्ना रई, अबड़ा नम्है पुरखर सिखाबाचर। पहें कटी बड़ा कुन नशा पान नू कटी बग्गे मनी काली बा। बेंजा एड़पा नू गा ठौकम चिओर, पहें अदिन नाम कूटी तरा कानर की ढेरेम ओनरी काली। तो अबड़ा गुट्ठी कत्था ढेरेम बग्गे मनी। और नाम एरदत का बरात गुट्ठी कादत, ख़ने कीड़ा मोनका हुल्लोन ता आलर एन्ने धन खुर्जी मल रहचा, गरीब रहचर, औंगे ढेर बग्गे हन्नी गरीबी ही हन्नी ती हूँ पूरा बआ पोल्ला लियर गुट्ठी। और अक्कुन हूँ स्थिति एन्ने मनी काली कि अक्कुन हूँ एन्दाम हूँ रई अन्नु हूँ पूरा बआ गुट्ठी ढेरम दिक्कत मनी। तो इबड़ा गुट्ठिन नाम जमन ध्यान चिओत और हुल्लो नू बेंजा पाही गुट्ठी मनो अदिन दव ले का साफ सुथरा नना गे नाम अजाम जोर नन्ना मनो नमा गे। तो एन इसन बेंजा बरचका रहचका चिकन, बालूमाथ। इसन बरचका चिकन और इसन एन बेंजा तरा कुक्कोस तरती बरचका चिकन। तो कुक्कोस तरती गे एम केरकम बरात लात पद्दा। असन केरकम और अस्ते की एम मइय्याँ कुकेन ओन्दरकम की बरचकम एम और इन्ने इसन इदा चुमावन मना लगी। ओन्टे ओन्टे आलर, ओन्टे ओन्टे एड़पा ता आलर इसन बरच बरच भेंट मना लगनर। एन इसन ई उत्तरी झारखंड नू एन कहियो बेंजा पाही नू एन मा बरचका चिकन। पहें इन्ना एन ईरकन एन कि इसन बेंजा पाही एकासे मनी। तो इदी एंग्है इतरा बरचका रहचा और उर्मिद की एंग्है दव लग्गिया पहें मौसम कटी गरम रहचा। तो ओर्मारिन जोहार, धन्यवाद।